कोंकणी उलोय लंडन फुलोय रुय कोयलो कविता काजारा जिविताची आशा आशा ती खऱ्यांनीच आशा ती गोवाक बायलेची आशा बायलेक गोवाची आशा कितलो तेंप बायलेक दिसता आनी एक घोव करचो गोवाक दिसता आनी एक बायल करची आशिशें बांदाड कोणाक जाय आशिशें बांदाड कोणाक जाय घोव कामाक जावन परतोता आपल्या बायलेची मोगाची उतरां आयकूंक तो आशेन रावता बायलेचें पेरे पेरे सुरू बायलेचें पेरे पेरे सुरू एक ग्लास उदक तर मेळत घोव आशेन आसलो बायलेची सोंगां कोमेस बायलेक आशा फकत दुडवांची बायलेक आशा फकत दुडवांची बायल रावता गोवान आपल्याक वेंगेंत घेवचें तशें जायना घोवाच्या हातान दिसभर मोबायल घोवाच्या हातान दिसभर मोबायल घोवाक जाय बायलेन बरें रांदप केल्लें घोवाक जाय आपले बायलेन बरें रांदप केल्लें कितें पडयतलो मेजार सुक्यो भाकऱ्यो आशा ती खऱ्यांनीच आशा ती घोव आपली बायल सदांच हिरोईन दिसची अशें आशेन आसता बायल घरांतली कामां करून सुकून वेता मनशाची आशा केन्नाच काबार जायना बायलेक जाय आपल्या घोवा कडेन खूब दुडू आसचें केन्ना घोव लाचार जाता खऱ्यांनीच तो लाचार जाता मागीर बायल दुसऱ्या घोवाक सर करूंक भोंवता आशेनूच मनीस घुस्पलो आसता आशा आसप बरी सारकें आशा आसप बरी पूण न्हय ती वायट दिसेची बरें आशेनूय मनीस वयर सोदता देव बरें करूं